छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा रायपुर में एक भव्य कार्यक्रम का आयोजन किया गया, जिसका नाम कांसा दान महाउदीम रखा गया है। इस आयोजन में शामिल होने के लिए प्रदेश भर से लोग पहुंचे हुए हैं। यहाँ पहुँचे लोगों में छत्तीसगढ़ की संस्कृति को संजोने का उत्साह दिख रहा है। इस कार्यक्रम में छत्तीसगढ़ की सभी संस्कृति एक ही मंच के नीचे दिखाई पड़ रही है, चाहे छत्तीसगढ़ का राउत नाचा हो, कर्मा हो या फिर रेला पाटा। लोग अपनी पारंपरिक वेशभूषा के साथ पारंपरिक नृत्य करते दिखाई पड़ रहे हैं। जो छत्तीसगढ़ के पारंपरिक नृत्य हे, जो नंदात जात रहिस हे, तेहा राजधानी रायपुर में आज भरपूर दिखत हे अउ सुंदरता इतना अच्छा हे कि आप मन भी ये नृत्य ला यदि देखहू, त आप मन के दिल हा मोह ली। मतलब जो ग्रामीण इलाका में, जो अलग-अलग जिला में देखे ला मिलथे, वो आज राजधानी रायपुर में देखे ला मिलत हे। जो लड़की हे, जो लड़का हे, जो युवक हे, ये मन अलग-अलग जगह से आए हे, पूरा प्रदेश भर से आए हे, पूरा अलग-अलग जिला से आए हे अउ रायपुर में एकत्रित होए। जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो आयोजन होवत हे, ये आयोजन में जो दृश्य दिखत हे, ये दृश्य हर कोई ला मोहित कर ली, हर कोई ला, मतलब, कहा जाए तो इतना पसंद आही कि मैं का ही बोलंव। मतलब, लोगन मन के जो नृत्य हे, जो बाजा हे, पारंपरिक नृत्य, ये साफ तस्वीर के माध्यम से देख सकत हव, कितना सुंदर लगत हे। ये सब अलग-अलग नृत्य हे, मतलब, मैं नाम नहीं बतावंव, ये नृत्य का-का नृत्य हे। ये बाजा हे, जो छत्तीसगढ़ के पारंपरिक बाजा, मतलब, ये अलग-अलग त्योहार में अलग-अलग रूप से देखे ला मिलथे। ये आप मन ला अभी पूरा, मतलब, बूढ़ा तालाब जो हे, बूढ़ा तालाब के आउटडोर स्टेडियम में जो माहौल हे, वो माहौल ला मैं दिखाए के प्रयास करत हूँ कि कैसे माहौल हे। लोगन मन से ही बात करबो कि कितना उत्साह हे लोगन मन में। भैया, कहाँ से आए हो आप मन? बालोद। बालोद। कितना उत्साह हे अभी? बहुत ज्यादा। ऐसे भैया, कितना उत्साह हे आप मन? बहुत ज्यादा। मजा आवत हे? बहुत, एक नंबर, एक नंबर। ऐसे कहाँ से आओ भाई आप मन? कहाँ से आओ? धमतरी से। कितना मजा आवत हे? बहुत मजा आवत हे। एकर मन के मन में कितना उत्साह हे, साफ तस्वीर के माध्यम से देख सकत हव। अलग-अलग जिला में अउ भी लोगन हे, ओकर मन से बात करथन। भैया, मजा आवत हे? मजा नहीं आवत हे भैया। कितना उत्साह हे मन में? बहुत ज्यादा। बहुत उत्साह। त लोगन मन बहुत उत्साहित हे, अउ लोगन मन कितना उत्साहित हे, वो साफ तस्वीर के माध्यम से देख सकत हव। बाजा बजात हे, छत्तीसगढ़ के जो पारंपरिक नृत्य हे, वो ह लोगन मन उत्साहित होके बहुत भरपूर ऊर्जा में करत हे। लोगन मन से बात करबो, जो अलग-अलग लोगन हे, तेकर मन से। भैया, कहाँ से हो आप मन? मैं रथों भैया धमतरी गंगरेल बांध कर मोर गाँव हे भैया। ऐसे कितना उत्साह हे, लोक नृत्य करत हो, छत्तीसगढ़ के पारंपरिक नृत्य। छत्तीसगढ़ के पारंपरिक अउ मूल निवासी मन के रेला पाटा भैया, ये जो हजारों साल से चले आत हे, अउ आज यहाँ चैतरई मना हन, चैतरई मना हन मतलब आमा तिहार, जे हमर फल मन के परिपक्व होए के बाद ओला पुरखा में चढ़ा के हमन ग्रहण करे हन, ओकर खुशी में आज पूरा प्रदेश ह रेला पाटा करत हे। जो छत्तीसगढ़ के जो पारंपरिक नृत्य हे, वो बूढ़ा तालाब में आप मन ला जो आउटडोर स्टेडियम में साफ देखे ला मिलही। अउ लोगन मन में उत्साह हे कि हमन अपन देवता के पूजा करत हन, देवता के निर्माण करत हन, अउ ये खुशी में ओमन हा ये नृत्य ला करत हे। ये नृत्य जो हे पारंपरिक छत्तीसगढ़ के नृत्य हे, ओला लोगन मन के सामने प्रस्तुति करत हे, अउ लोगन मन के भीड़ ये नृत्य ला देखे बर साफ आप मन तस्वीर के माध्यम से देखे जा सकत हे। जो क्रांति सेना, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो आयोजन होवत हे कार्यक्रम के, ओमे सबो प्रकार के जो लोक नृत्य हे, पारंपरिक नृत्य हे, वो देखे ला मिलत हे। राजधानी रायपुर में जो नृत्य हे, ये नृत्य राउत नाचा हे, छत्तीसगढ़ के जो लोक पारंपरिक नृत्य हे, आप मन देख सकत हव, ये नृत्य हा ये राजधानी रायपुर में देखे ला मिलत हे। मतलब कहा जाए कि हर प्रकार के जो पारंपरिक नृत्य हे, वो यहाँ देखे ला मिलही। भैया मन ले बात करबोन, कहाँ ले आए, कतना मजा आथे। भैया, लोगन मन से बात करबोन, कतना मजा आथे, कहाँ ले आए। भैया, कहाँ से आओ आप मन? नरदहा भैया। अउ जंगीरा। ऐसे? हाँ, जंगीरा। कतना मजा आथे? हैं? कतना मजा आथे? हाँ। ठीक। हाँ, लोगन मन ला देख सकत हव, अलग-अलग दोहा पारत हे अउ अलग-अलग प्रकार से जो राउत नाचा हे, वो भी पूरा ये देखे ल मिलही। बुजुर्ग हे, लोग, जो छत्तीसगढ़ के पारंपरिक नृत्य हे, लोगन मन दोहा पारत हे। अलग। लोगन मन यहाँ पे नृत्य करत हे। मैं दोहा छत्तीसगढ़ के पारंपरिक नृत्य हे, जो राउत नाचा कहे जाथे, वो नृत्य हे, जो छत्तीसगढ़ के क्रांति सेना, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आयोजन में ये झलक देखे ला मिलत हे आप मन ला। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो आयोजन होहे, बड़े आयोजन, अलग-अलग नृत्य हे, अलग-अलग ग्रुप हे, ओकर मन से बात करहूँ। कहाँ ले आए हो भैया तुमन? मैं बालोद जिला से हूँ। बालोद जिला से। कौन से नृत्य के प्रस्तुति करत रहे हो अभी? अभी रेला पाटा के नृत्य प्रस्तुत कर रहे थे। ऐसे? हाँ। कितना उत्साह है मन में? बहुत उत्साह है आज, बहुत खुशी की बात है कि आज बहुत दिन बाद एक साथ मिले पूरा राज्य भर के मन। हाँ, हाँ। बहुत खुशी लागत है आज। भैया, ये नृत्य करत हो, कितना उत्साह है आप मन के मन में? बहुत उत्साह है नृत्य से। ऐसे? हाँ। ये हमारे संस्कृति के बहुत बड़े धरोहर है, जो अपन आदिवासी के एक संस्कृति पहचान रेला पाटा, ऐसे। जो ऐसा करके बहुत अपन आप में गौरवान्वित फील होइस हे। हाँ, हाँ, हाँ। और बहुत अच्छा लगत हे जब, हाँ, हाँ, पूरा छत्तीसगढ़िया समाज यहाँ आके जो कार्यक्रम ला भव्य चल रहा सफल बनाइस, ऐसे। तो सबके बहुत बहुत धन्यवाद, आभार भी है। और जोहार छत्तीसगढ़, कि हमार छत्तीसगढ़ में हमार पुरखा देवता के मान सम्मान बर पूरा छत्तीसगढ़िया समाज एक जगह सकला है और सबके इही प्रकार के सहयोग से अपेक्षा करते हुए और अवइया तीसरा चरण में भी सहयोग के अपेक्षा करते हुए जोहार छत्तीसगढ़। भैया मन के ड्रेसअप ला देख सकत हव आप मन हा, छत्तीसगढ़ी जो। भैया, ये कौन से नृत्य करत रहे हो आप मन हा? रेला पाटा करत रहे। रेला, ये कहाँ के नृत्य है? ये नृत्य पारंपरिक है। ऐसे पारंपरिक नृत्य है। हाँ। ये जो आप मन पहिने हो, तेला बताओ, का का चीज है मन हा? ये कलगी हरे, हाँ, हाँ। मुर्गा के पंख के हरे, हाँ, हाँ, हाँ। है नी? अब ये शाही कांटा हरे। शाही कांटा? हाँ, शाही। ये का होथे शाही कांटा? शाही झामूसा, एक, हाँ, ओकर हरे ये कांटा। ऐसे? हाँ। त ये नृत्य करे के टाइम में सब ला पहिनथे? नहीं, ये पहन सकथे, सब पहनथे, हाँ, हाँ। पर मैं अलग ही पहन। ऐसे? हाँ। कहाँ से आए हो आप मन? दल्लीराजहरा। दल्लीराजहरा। हाँ। ठीक, ठीक। कितना उत्साह है मन में अभी ये छत्तीसगढ़ी नृत्य करत हो, तुम्हार जो पारंपरिक नृत्य ला यहाँ राजधानी रायपुर में करत हो तो? बहुत खुशी होत हे हमन ला करे बर कि रायपुर राजधानी में, काबर कि हमर ये सब पारंपरिक जो लोक नृत्य है ना, नंदा जात हे, धीरे धीरे खत्म हो जात हे। पर अब लोग देख के सीखही कि बाकी लोग भी देख के सीखेंगे कि हमारे पारंपरिक जो है, ये सब कैसे है ये। छत्तीसगढ़ी लोक नृत्य, छत्तीसगढ़ी पारंपरिक नृत्य ला संजोए के काम करत हे। लइका मन हे, ये कार्यक्रम में आए हे और एकर मन के जो उत्साह है, ओला साफ तस्वीर में देख सकत हव। छोटे-छोटे बच्चा है मन हा, 3 साल, 5 साल के बच्चा होही। अब बुजुर्ग मन के, बड़े भाई मन के साथ में मन हा पारंपरिक जो नृत्य है, ते तैयारी करत हे। वो जो माहौल है, पूरा मैदान के जो माहौल है, वो माहौल आप मन देखी, अलग-अलग ग्रुप के लोगन मन हे, अलग-अलग जो पारंपरिक नृत्य है, ते नृत्य करत हे। लोगन मन से बात करे के प्रयास करहूँ। भैया, कहाँ से आओ आप मन? महासमुंद जिला। महासमुंद। ये कौन सा नृत्य करत रहे हो आप मन अभी? ये रेला पाटा। रेला पाटा। ये रेला पाटा कहाँ के प्रॉपर नृत्य है? प्रॉपर नृत्य अपन छत्तीसगढ़ के ही है, बस्तर इलाके में ज़्यादा चलता है। बस्तर इलाका में ज़्यादा चलथे। रायपुर में करत हव ये नृत्य, कितना उत्साह है आप मन के मन में अभी? बहुत ज़्यादा उत्साह है। ऐसे? हाँ। बहुत उत्साह है, मतलब रायपुर में हमार पारंपरिक नृत्य ला करत हन, ऐसे? हाँ, हाँ, हाँ। ठीक। तो लोगन मन के मन में उत्साह है कि जो छत्तीसगढ़ी पारंपरिक नृत्य है, छत्तीसगढ़ के जो परंपरा है, ओला संजोए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे। और ये जो दृश्य दिखत हे, लोगन मन हा उत्साहित हे कि हमर जो पारंपरिक त्योहार है, तेला, पारंपरिक जो नृत्य है, तेला हमन करत हन। लोगन मन से बात करे के कोशिश करबो ना हमन हा। कहाँ से आओ आप मन हा? कहाँ से आओ? भिलाई, जामुल। ऐसे कौन से नृत्य करत रहे हो आप मन अभी? हाँ? कौन से नृत्य करत रहे हो अभी? कर्मा, कर्मा। कर्मा करत रहे हो। सबके सब कहाँ से आओ आप मन हा? अहिवारा। नृत्य कौन से रहिस हे? रिलो। रिलो। रेला पाटा। सबके सब रेला पाटा करत रहे हो? यस। ऐसे कितना उत्साह है अभी रायपुर में करत हा? बहुत। ऐसे एकर पहली अउ करे रहे हो? नहीं। पहली बार है? यस। ऐसे तो मजा आथे अभी करत हो तो? हाँ, बहुत मजा आथे। ऐसे आप मन कहाँ से हो दीदी? मैं कुम्हारी से हूँ। कुम्हारी से हो। आप मन तको कर्मा करत रहे हो कि रेला करत रहे हो? मैं हा दोनों साथ देत रहे हूँ। ऐसे? त पहली बार करत हो कि एकर पहली अउ करत? मैं पहली बार ही शामिल हो हूँ ऐसे फंक्शन में। त ये आयोजन कैसे लगथे? छत्तीसगढ़ी पारंपरिक लोक, बहुत मजा आथे। हाँ, बहुत अच्छा लगा। कैसे लगा दीदी आयोजन जो है? हाँ, बहुत अच्छा लगथे भाई। आयोजन मजा आथे। आप मन ला कैसे लगा आयोजन? बहुत अच्छा लगथे। ऐसे लोगन मन के मन में उत्साह है कि जो पारंपरिक जो नृत्य है, छत्तीसगढ़ी लोक नृत्य जो नंदात जात रहिस हे, तेला संवारे काम हुआ। हमारी संस्कृति को दिखाने के लिए, बचाने के लिए और आने वाली पीढ़ी को बताने के लिए कि हमारी संस्कृति, हमारी पहचान। आदिवासियों की यही वेशभूषा और हमारी बोलचाल, वेशभूषा, यही पहचान है। इस आयोजन में पारंपरिक नृत्य की प्रस्तुति तो आप लोगों ने देख लिया, लेकिन अभी तक आपको ये नहीं पता कि इस आयोजन का मुख्य उद्देश्य क्या है। तो हमने इस कार्यक्रम का मुख्य उद्देश्य जानने के लिए छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक पदाधिकारी से बात की। वे क्या कह रहे हैं, इस बात को भी आप सुनिए। गांव-गांव में कांसा दान के जो रथ चलत रहिस हे, वो रथ पहुंच गे रायपुर में। अउ कांसा जो हे, कांसा के ढेर आप मन ला दिखत होही पीछे में, कांसा पूरा प्रदेश भर से एकत्रित करे गे। जो कांसा के ढेर हे, आप मन ला साफ तौर पे दिखत होही। भैया से बात करबोन, जानबोन। भैया, ये कांसा ला काबर इकट्ठा करे हो आप मन? ये कांसा ला पिपरमेंट बदली नो है, न बर्फ बदली नो है। ये छत्तीसगढ़िया समाज के आस्था, ये एक धातु आय। छत्तीसगढ़िया समाज चाहे कोनो भी समाज में कांसा मांगना मतलब किडनी मांगना, करेजा मांगना। एकरे सेती ये कांसा छत्तीसगढ़िया समाज अपन आस्था, अपन प्रतीक, अपन बुढ़ा देव, मूल देव, कुल देव, पुरखा देव, छत्तीसगढ़िया समाज ला स्थापित करे बर आज कांसा के दान करे गे हे। कांसा के दान करे गे। आप मन के हो करेजा ला दान करे के बराबर हे कांसा दान, काबर करेजा ला दान करे के बराबर के हो आप मन? एकर सेती बोले हंव, आज तक आप देखे होहू, दुनिया भर के दान देखे होहू, पैसा के दान देखे होहू, रत्न धन के दान, ईंटा के दान, दुनिया के दान, लेकिन आज तक दान ह नहीं दिखे हे। ये कांसा के दान ह 71 फीट 70 टन कांसा के दान रायपुर खुसरते बराबर। ये पूरा दुनिया विश्व ला दिखही ये दान ह। ऐसे मतलब, कांसा से का बनने का वाला है? ये कांसा से बुढ़ा देव के सल्ला गागरा के प्रतिमा बनही। बुढ़ा देव ला स्थापित तो कोई नहीं कर सकय। बुढ़ा देव खुद ये मनुष्य जोनी ला स्थापित करे गे हे। हमन ओकर प्रतिमा ला स्थापित करके पूजा अर्चना करबो। दीदी, आज बड़े उत्सव होवत हे, तिहार एक छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, कैसे लगत हे आप मन ला? ये तो बहुत अच्छा लगत हे भाई, पहली बार हमन अइसना देखत हवन। आज तक, मतलब, 2023 हो गए हमर छत्तीसगढ़ ला अलग हुए, लेकिन अइसना कभू भी नहीं होए हवय। अइसना जो छत्तीसगढ़ के एक एक क्षेत्र से, एक एक राज्य से आए हुए हैं, एक एक जिला से आए हुए हैं, तो ये एक इतिहास रचे के हिसाब से हवय और हमन इतिहास रचत देखत भी हन। यहाँ छत्तीसगढ़ी फिल्म दुनिया के लोग भी पहुँचे थे, हमने उनसे ही बात की तो उन्होंने क्या कुछ कहा, आपको सुनाते हैं। छत्तीसगढ़ी क्रांति सेना के जो बड़े आयोजन हे, ओमे जो छत्तीसगढ़ी फिल्म के इंडस्ट्री के लोगन मन भी पहुंचे। सर, आयोजन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, कैसे लगत हे आयोजन आप मन ला? बहुत अच्छा आयोजन है क्रांति सेना के। छत्तीसगढ़िया मन ला जगाए के जो आंदोलन अमित भैया और उनका पूरा टीम छेड़े है, ये बहुत बढ़िया है। ऐसे, त एकर उद्देश्य का लगत हे? लोगन मन ला का एकर से फायदा होही? फायदा ये होही कि छत्तीसगढ़िया मन ला पता चलना चाहिए, उनकर जो उपेक्षा होवत हे, तो छत्तीसगढ़िया मन ला पता चले भाई का बात के उनकर उपेक्षा होवत हे, का बात के जो वो सरकार फिर ओकर ध्यान दी। ऐसे। हाँ, सरकार ला जगाए के कोशिश है। हाँ, तो मनोज भैया, आयोजन कैसे लगत हे आप मन ला? बहुत बढ़िया आयोजन है, बहुत बढ़िया आयोजन है। बूढ़ा देव के आज यहाँ पे कांसा दान के भी कार्यक्रम होए हे, तो ये सब जम्मो छत्तीसगढ़िया मन ला सकलाए के एक बढ़िया उदिम करे हे। तो मोला ऐसे लगथे कि एक बहुत बढ़िया कार्यक्रम है जी।